केरस। अरे हाय गे सोना नलख दिम नंजस रे, ख़ेख़ेल ती मुंजरस दिम केरस रे, ख़ेख़ेल ती मुंजरस दिम केरस। अरे हाय गे सोना मुंजरस दिम केरस रे, ख़ोंड़आ लगिन कोहा नलख नंजस रे, ख़ोंड़आ लगिन कोहा नलख नंजस। अरे हाय गे सोना मुंजरस दिम। Myself Sandeep Oraon, standard 8. Now I'm going to tell about Birsa Munda in Kurukh language. Birsa मुंडा ही जनम खूंटी जिला ता अरखी ब्लॉक नू 15 नवंबर 1875 ईस्वी साल नू मंजकी रहचा। ईस गही तम्बा सुगना मुंडा अरा तंग्यो कर्मी रहचा। ईस गही ख़द्द परिया धूली नू बेचते एड़ाडो खपनुम बितआ लगिया। अरा ईस ही पद्दा उलिहा तू ईस अयंग बंग ही नलख नू सहारा चिआ लगियस। टोड़ंग ता कांग ओन्दरना, ख़ेख़ेल नू डीड़ टिरना और ननम रकम ही नलख नू सहारा चिआ लगियस। मुरली उड़ना, अखड़ा नू बेचना, ईस गही नितकिम ता नलख रहचा। एड़पा ता दसा मलदव रअना चड्डे, ईस तंग्है मामुस गुया आयु भातु नू रआ लगियस। असन एड़ाडो खपते मास्टर जयपाल नगस ती टूड़ना बतना सिखरस। आ बेड़ा नुम ओन्टा मिशन धरम बिड़ोस गने भेंट मंजा। एकदा सोझा निर्गुनिया आदिवासरिन टूड़ना बतना ही लोभे चिअर अरा ओन्ना मुकना गही मलका ही फायदा चोदर मिशन कमआ लगियस। कुल किरा चड्डे बिरसा तम्बस हूँ मिशन मंजस केरस। अरा नामे हूँ बदलारा केरा। सुगना मुंडा ती मसीदास अरा बिरसा मुंडा ती दाऊद मंजा केरा। अंतले आस बुर्जू बचकुड़िया नू बचना ओरे नंजस। पहें मुन्द ता लूर ख़क्खा गे ईस चाईबासा ता लुथरे लुकुड़िया नू नामे टुर्रस। पहें चौक उल्ला नू मिशनर गही नलख उल्ला ती अक्खस केरस। अरा आस ही जिया नू मिशनर अरा अंग्रेजर ती सिरा हेलरा। अरा चीज लगरा हेलरा। आर ती पिकलर साहेब साहेब ओन्टे टोपी इदा तो अंग्रेजर अंटा अरा मिशनर ओन्टे बरानर। अक्कुन बिरसस चाईबासा नू उन्दुल हूँ मल रअना ही किरिया मोकस अरा अपन गाँव किरियस। असन नुम ओन्टा विष्णु धरम मानुस आनंद पांडे गुया जोक उल्ला रहचस। आ बग्गे बेड़ा भजन कीर्तन नू बितबआ लगियस। आस महाभारत, रामायण, एन्ने ननन रकम ही नलख धार्मिक पुथिन गुठिन डीड़ गुठिन पढ़ा लगियस। अदिन मेनर बिरसस ही काया नू नन्नम घोख कुन्दरा। अंतिले आस मिशन धरम अम्बर की पचा धरम नू किरियस केरस। अरा आस इंजो हड़ा मोकनन अम्बर की सादा ओना मोखा हेलरस। अरा तुलसी ही पूजा नना हेलरस। अरा चंदन टीका लगबआ हेलरस। अरा अरखी झरा अमताचस अरा जोगी बेसे रआ हेलरा। ईस गही गठरका अरा अखन नन्ना बिलचा लगियस। ईस ही एड़पा मुन्दवारे ओन्टा कोहाँ ला टटखा मन रहचा। आ मन किय्यम ईस आलारिन ओक्कर मंतर सरहा गुठी चिआ लगियस। सिमोंगा धरम ओन्टे रई, निधि धरम ही पूजा मन्ना चाही। नाद पकेन अम्बा मना। पूजा नू दाड़ अम्बा चिआ। एड़पा एड़पा तुलसी इदा। पंडू झंडा फरआ, खोड़ा नू रआ, बिस्पैत उल्ला हरबंदी उइया, इदी उपदेश संग ओन्टा पंथ मंचा, अदी गही नामे बिस्पैत बतारा। ओन माखा बिरसस तुंगली गरस का ओन्टा पसी एकदस, आस पुरखस रहचस, एकनुम आस हेदे बरचा, अरा आस ही चुट्टी फिटफिट पंडरू रहचा, ओन्टा डंडा ही साड़ा ती एकनुम आस हेदे बरचा। अरा मंची मया उकियस, अरा आस ही खेक्खा नू सबर अरा तर्री रहचा, आ मदगी मन इद्दस, आद नरदा नू खरदा रहचा, लग्गा लग्गिया का निकिम अइय्या, इसुंग घसर का रअनर। आ मन अगी डाड़ा नू ओन्टा महरंग आलो उइका रहचा। अदिन एतआ गे आस नाग झंडा मिखियस, ओन्टा नाद, ओन्टा बेलस, ओन्टा मइसे नख्ता बिरसस रहचस। आस होरमारिन बाचस का ई मन नू अगी डाड़ा नू ओन्टा महरंग आलो उइका रई, इदिन एता ओन्द्रा बाचस। मुन्द नू नाच हूँ नंजस, आस हूँ पोल्लस, आ ख़ोक्खा बेलस हूँ नंजस, आस हूँ पोल्लस, आ ख़ोक्खा बेलस हूँ नंजस, आस हूँ पोल्लस, मुंजा नू बिरसस ही पाली बरचा, आस महरंग आलो एताचस चिच्चस, अरा एन्देर आलो रहचा अदिन एरा पोल्लस, एन्ने मेंजस केरस। ई तुंगुल इरकन चलका ता वीर सिंह मुंडासिन तेंगा रहचस, बिरसस वीर सिंह मुंडासिन एका तुंगुल ही उपायत नू तेंगा रहचस, ईस गही नलख ती चिन्हा रहचा, अरा ईस मुन्द बैरी मुंडा खोड़ा ती मुन्द बैरी ती भेंट मंजा। आर मुन्द बैरी मजिस्ट्रेट ही रूपे नू अंग्रेजी सरकार, बेलस ही रूपे नू जमींदार, अरा नाद ही रूपे नू मिशन धरम बिड़ोस। वीर सिंह मुंडा बाचका रहचस का, बिरसस सिंगबोंगा सौंसे ख़ेख़ेल ता सवंग चिच्चका रहचस। अक्कुन बिरसस सिंगबोंगा मन्ना ही उपदेश चिआ हेलरस। अरा वीर सिंह मुंडस ई कत्थन हुरमी पद्दा नू बिड़चा चिच्चस। अरा हुरमी पद्दा नू इसिन गोहरार ओन नजर एरा गे बरआ हेलरर। अरा एरनर का कंटिया अतकारस, अरा बलाखोर आ किरची धरचकारस, अरा ईस ती कछनखर, अरा बैदिन अरा आलर अक्का केरा लगा, ईस गे सौंसे ख़ेक्खा ता सवंग ख़क्खरा केरा, अरा ईस ही कत्था होरमर पैतआ हेलरर, अरा ओंगनुम धर्मेन गोहरारआ हेलरर। अरा आस मइय्याँ ने पैतआ लगियर, अबड़र धर्मेन ती गोहरारआ लगियर, दरा कोड़े मना का लगियर। अक्कुन बिरसा सिन्नर ठौका मना हेलरा। अरा ख़ोंड़हा बढ़िया नने संग पद्दियर अरा मिसनर ही सैतान ख़ोंड़हा नुम अरसा चिआ गे आस आलारिन ख़ोंड़आर धर्म कत्था तेंगा हेलरस। अरा ईस गही कत्थन होरमर पैतआ हेलरर। अरा ने पैतआ लगियर अबड़र चलकार बरआ हेलरर। अरा आ बेड़ा ती मिसिन धरती आबा ती अख़ा हेलरर। ईस ती मिसनर अरा अंग्रेजर हैरान मंजर केरर। अरा अंग्रेजी सरकार बिरसा सिन धरआ गे पेसचा, पहें पद्दिया जोरदार जोर नंजर औंगे धरआ पोल्ला। पहें ख़ोख़ा नू 5 अगस्त 1895 उल्ला बिरसा सिन धरचाचा दरा हजारीबाग जेल नू सज्जा चिच्चस। इसिन जेल होचका ख़ोख़ा ईस गही बिस्पेन ता आलर अंग्रेजी सरकार ती भिड़आ गे औरम ढिलका मंजर केरर। 30 नवंबर 1897 उल्ला ईस जेल ती उरखस। अरा ख़ोंड़हा बढ़ियार नन्ना ही ननक मना हेलरा, अरा आइन बना हेलरा, अरा जोंख़र गे लूर चिआ हेलरा, अरा जमींदार गे अमलगुजारी चिआ गे विचार मना हेलरा, अरा मिसनर अरा अंग्रेजर ही भारत ती पोंगताना ही नलख जोर शोर ती मना हेलरा, अरा 24 दिसंबर 1899 उल्ला गिरजा एड़पा दगना ही विचार मंजा। बंदगांव मिशन, जर्मन मिशन, अरा बुरजू मिशन नू भिड़चर केरर। 9 जनवरी 1900 उल्ला जोजोहातु एंड डुमारी परता नू ओन्टा कोहाँ ले बेस किना लगिया। आ परतन चेल चकर ती धकचाचस दरा अंधुआरी गोलीबार चलबा चिच्चस। एरनुम एरनुम लाश अटरा केरा। अरा परतन कब्जा नंजर चिच्चर। पहें बिरसस मल धर्रस। बिरसा सिन धरआ गे अंग्रेजी सरकार तरती बैसकी ही ऐलान मंजा। ख़ोख़ा नू 3 फरवरी 1900 उल्ला इसिन गैसिर ती सहारा होअर इसिन बंदगांव नू धरचर। अरा हरी बिरी अतर इसिन राँची जेल नू सज्जा चिच्चर। आखिर 9 जून 1900 उल्ला ईस जेल नू जियान मंजस केरस। अरा अक्कुन एन डंडी पाड़ा का लगदन। हाय, हाय, हाय रे सोना बिरसा मुंडस ई ख़ेख़ेल नू कुन्दरस, अकय बग्गे कोहाँ नलख नंजस रे, अकय बग्गे कोहाँ नलख नंजस। हाय गे सोना बिरसा मुंडस ई ख़ेख़ेल नू कुन्दरस, अकय बग्गे कोहाँ नलख नंजस रे, अकय बग्गे कोहाँ नलख नंजस। अरे हाय गे सोना जेलम दिम केरस रे, अदिन बसिन ख़ोख़ा मला अम्बियस रे, अदिन बसिन ख़ोख़ा मला अम्बियस। रे हाय गे सोना जेलम दिम केरस रे, अदिन बसिन ख़ोख़ा मला अम्बियस रे, अदिन बसिन ख़ोख़ा मला अम्बियस। अरे हाय गे सोना नलख दिम नंजस रे, ख़ेख़ेल ती मुंजरस दिम केरस रे, ख़ेख़ेल ती मुंजरस दिम केरस। अरे हाय गे सोना नलख दिम नंजस रे, ख़ेख़ेल ती मुंजरस दिम केरस रे, ख़ेख़ेल ती मुंजरस दिम केरस। अरे हाय गे सोना मुंजरस दिम केरस रे, ख़ोंड़हा लगिन कोहाँ नलख नंजस रे, ख़ोंड़हा लगिन कोहाँ नलख नंजस। अरे हाय गे सोना मुंजरस दिम केरस रे, ख़ोंड़हा लगिन कोहाँ नलख नंजस रे, ख़ोंड़हा लगिन कोहाँ नलख नंजस। At last, thank you.